अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे जॾहिं झोंक झुरियो। मुसनिफ़ सिब्ते हसन। असल उर्दू ॿोलीअ में मुतरजम रशीद भट्टी। छापो पहिरियों साल जनवरी 1985 ईस्वी। छपाईंदड़ अज़मत एकेडमी, गाॾी खातो, हैदराबाद, सिंध। डेमी साइज़ में नीम पके जल्द सां 62 सिफ़नि जो किताब। किस्त पहिरीं 2 अखर। 1985 ईस्वीअ जो पहिरियों किताब अव्हां जे हथनि में आहे। किताब मुतलिक़ महाग त पाण रशीद भट्टी जन जो लिखियलु आहे। उन करे आउं पंहिंजे तरफ़ां उन सिलसिले में कुझु बि नथो चवणु चाहियां। हा, एतिरो सो ज़रूरु चवंदुसि त मोहतरम रशीद भट्टीअ जा लख थोरा जंहिं मूंखे उन क़ाबिल सम्झो जो पंहिंजी हिकु काविश छपराइण जो एज़ाज़ ॾिनई। असां किताब खे, किताब जी मवाद ऐं मुतरजम जी शख़्सियत खे साम्हूं रखी कोशिशि कई आहे त जंहिं एतमाद जो असां ते इज़हार कयो वियो आहे तंहिंखे बरक़रार रखी सघूं। उन कोशिश में केतिरे क़दुरु कामयाबु थिया आहियूं, सो फ़ैसिलो पढ़ंदड़नि जी अदालत त कंदी। मूंखे उमेद आहे त साईं रशीद भट्टी ऐं सिंधीअ जा नामियारा लेखक आईंदा बि असां सां तावन कंदा ईंदा, जीअं इदारो ॿोलीअ खे शाहकार अदब ॾियण में कामयाबु थिए। 16 जनवरी 1985 ईस्वी, सात सलामत, उमर मेमन। महाग मुतरजम पारां। मज़हब मग़रिब जो या मशरिक़ जो, क़दीम तहज़ीबी या विचें ओस्टा जो, आसमानी या इलामी हुजे या रिवायती, हर जाइ हर दौर में ॿिनि मकतब ख़्यालनि में विरायल नज़र अचे थो। मकतब फ़िक्र सां मुंहिंजी मुराद को फ़िरक़ो या गिरोह या टोलो न आहे। मुंहिंजो मतिलबु मज़हबी फ़लसफ़े जे लिहाज़ खां बुनियादी ऐं वॾे पैमाने ते विरासत आहे। हिन जहान जो को बि मज़हब उन खां आजो न आहे। पंहिंजे मुल्की मज़हब जे पस मंज़र में ई उन हक़ीक़त खे ॾिसो। आलम इस्लाम उन ॻाल्हि ते हिकु राय आहे त मज़हबी फ़र्ज़नि जे लिहाज़ खां बि वॾा मकतब ख़्याल आहिनि ऐं उन पटरांदड़ मज़हबी फ़र्ज़ ॿिनि हिसनि में विरायल आहिनि। अलाह जा फ़र्ज़ हुकूकुल्लाह ऐं बंदे मुतलिक़ फ़र्ज़ हुकूकुल इबाद, यानी इंसान या बंदे जा हिक ॿिए तरफ़ फ़र्ज़ ऐं ज़िमेदारियूं। हुकूकुल्लाह में ज़कात खां सवाइ जा कंहिं हद ताईं मुआशिरे में फलाह ऐं भलाईअ जो कारण थिए थी, बाक़ी सभु फ़र्ज़ रज़ाकाराना तौर ते अदा करणा पवनि था, जहिड़ो कि रोज़ो, हज ऐं निमाज़। उन करे मज़हबी फ़िक़ा जे मुफ़सरनि ऐं शारिहनि उनखे ॿिनि हिसनि में विरायो आहे। हिकु हिसो उन्हनि मसइलनि बाबति आहे जे अलाह जे फ़र्ज़नि जी बजाए आवरीअ जे तौर तरीक़नि बाबति आहिनि। उन्हनि फ़र्ज़नि जी बजा आवरीअ जे नतीजनि बाबति आहिनि ऐं अहिड़ियुनि हालतुनि बाबति आहिनि जन हेठि उन्हनि फ़र्ज़नि जे अदायगीअ खां माण्हू आजो, आर्ज़ी या मुस्तक़िल रहे थो। ॿियो हिसो उन्हनि मसइलनि बाबति आहे जे हुकूकुल इबाद जी भञकड़ीअ बाबति आहिनि, उन्हनि फ़र्ज़नि जे लागू करण जे तरीक़नि बाबति आहिनि ऐं उन्हनि जे क़सूरवारीअ जे हालत में हद या सज़ा ताज़ीर मुक़ररु करण बाबति आहिनि। उहा ॻाल्हि ध्यान जोगी आहे त हुकूकुल्लाह जी भञकड़ी या नापोइवारीअ जी हालत में सवाइ ज़कात जे का बि हद या ताज़ीर मुक़ररु थियल न आहे, जॾहिं त हुकूकुल इबाद में कसूरवारीअ जी हालत में हद ताज़ीर मुक़ररु कई वई आहे। फ़िक़ा जे उन्हनि ॿिनि हिसनि में विरासत ई मज़हब इस्लाम में ॿिनि मकतब ख़्यालनि खे जनमु ॾिनो। हिकु मकतब हुकूकुल्लाह खे अहमियत ॾिए थो त ॿियो हुकूकुल इबाद खे। हिकु ख़ुदा जी अज़मत ऐं बरतरीअ ते ज़ोर थो ॾिए त ॿियो बंदनि तरफ़, छो त हिन जे ख़्याल में इंसान अशरफुल मख़लूक आहे, धरतीअ ते ख़ुदा जो ख़लीफ़ो आहे। ख़ल्क़ल इंसान अल्लाह सूरत जे मिसदाक इंसान अलाह जो पाछो आहे, अक्स ऐं उलड़ो आहे ऐं उन जी इज़त ऐं अज़मत अलाह जी इज़त ऐं अज़मत आहे। हिकु मकतब तंग नज़री, दकियानोसी ऐं फ़रसूदगीअ जो अलमबरदार बणियो त ॿियो आज़ाद ख़याली, रोशन दिमाग़ी ऐं जिदत जो। हिकु ज़ाहिर परस्त त ॿियो बातिन परस्त। हिकु लफ़्ज़नि में फाथो त ॿिए रूह खे वरितो। हिकु सिधो सऊं ख़ालिक मुतलिक़ खे सुञाणण जी दावा कई त ॿिए मन उर्फ़ नफ़्स आहे कद उर्फ़ रब्बा जे मक़ोले ते अमल कंदे पाण खे ऐं बंदे खे सम्झण जी मार्फत ख़ुदा खे सुञातो। अहिड़ीअ तरह इस्लाम में बि मकतब फ़िक्र हिकु मुला जो ऐं ॿियो सूफ़ीअ जो पैदा थिया।
मुला शरीयत जो पाबंद आहे पर इस्लाम जे रूह खां ना वाक़िफ़, जो मज़हब जो बुनियादु आहे। मुला रुगो हुकूकुल बाबति हुकुमनि जी पाबंदी कंदो आहे ऐं हुकूकुल इबाद बाबति अहकामनि खे पुठीअ भरे उछलायो छॾे। हुकूकुला जे ॾिस में उन्हनि हुकुमनि ते बीहंदो आहे जन मां खेसि माली फ़ाइदे जो वझु मिलंदो आहे या कुझु ॾियणो न पवंदो आहे। उन करे हू ज़कात, फितरे ऐं सदके ख़ैरो ख़ैरात में पुठियां पुठियां नज़र ईंदो आहे। मज़हब रुगो मुहांडो मज़हबी बणाइण या मशीनी हरकतुनि जो नालो न आहे। हक़ीक़त ख़लीफ़ ऐं हरकतुनि में न पर सीरतुनि ऐं दिलुनि में वसंदी आहे। मुला अवाम खे मज़हब जे रूह खां परे रखण लाइ सदाई अजायनि मसइलनि, इस्तलाहनि ऐं तावीलुनि जे चकर में पियो फिरंदो आहे। तावीलुनि, इख़्तिलाफ़नि, बेसूद रिवायतुनि जे अजाई पाणी विलोड़ ऐं छंड छाण ऐं कुझु बहसूं ऐं दलीलबाज़ियूं मुला जे फितनाबाज़ीअ वारे ज़ौक़ खे तस्कीन पहुचाईंदियूं आहिनि। जंहिं हिसाब सां अवाम में जहालत वधंदी वेंदी आहे उन हिसाब सां हू मुला जे ॼार में फासंदो वेंदो आहे। हू अवाम जी जहालत ऐं अणॼाणाईअ खे पंहिंजे जाहो जलाल, शानो शौकत ऐं इक़्तिदार जे हुसूल लाइ इस्तेमालु कंदो आहे। उन लाइ हू हाकिम वक़्त जो सहारो वठंदो आहे ऐं पाण उन जो बांह ॿेली थी बीहंदो आहे। इस्लाम जी तारीख़ केतिरनि ई अहिड़नि रत रटाईंदड़नि, दुखदायक ऐं मायूस कंदड़ वाक़िअनि ऐं निज़ारनि सां भरी पई आहे। जीअं जीअं कंहिं हाकिम में इक़्तिदार जो लोभ ऐं लालच वधंदा वेंदा आहिनि तीअं तीअं हू इस्लाम जे असली ऐं सचे रूह खां परे थींदो वेंदो आहे ऐं अवाम जी भलाई ऐं बहितरीअ बजाए मज़हबी रीतुनि रस्मुनि हुकूकुल्लाह ते ज़ोर ॾींदो आहे। मज़हब जे उन तंग नज़री, मफ़ाद गर्ज़ी ऐं इस्तेसाली इस्तेमाल में असांजो मुला, मुफ़्ती ऐं काज़ी उन हाकिम जा बांह ॿेली थी बीहंदा आहिनि, छो जो ॿिन्हिनि जो मक़सदु ऐं मतिलबु साॻियो ई हूंदो आहे। उन जे उसूल जा तौर तरीक़ा बि साॻिया हूंदा आहिनि। यानी मज़हब जी ग़लति तावीलुनि सां पंहिंजो जाहो जलाल ऐं इक़्तिदार क़ाइमु रखनि। हाकिम खे पंहिंजे इक़्तिदार जारी रखण लाइ मज़हबी तक़दुस जी मदद मिलंदी आहे ऐं मुला खे पंहिंजे मक़सदु माणण लाइ हाकिम जी पुष्ट पनाही मिलंदी आहे। ऐं हुकूमती इक़्तिदार में पैसो टको नाले मातर हिसो बि अहिड़ीअ रीति उन्हनि ॿिन्हिनि जी ॿधी ऐं ॿेघी इक़्तिदार जी बहालीअ ऐं मज़हब जी दुकानदारीअ लाइ सदियुनि खां हली ऐं मती अचे। हिक जी तलवार ऐं ॿिए जे कलम तारीख़ इस्लाम में केतिरनि ई खूनी बाबनि जो वाधारो कयो आहे। हिन सदीअ जो अज़ीम मुफ़क्किर ऐं मुतहद इमामुल हिंद मौलाना अबुल कलाम आज़ाद सरमद शहीद जी सवानियत ते लिखंदे फ़रमाए थो त एशिया में हमेशह मज़हब जी आड़ में सियासत हलाई वई आहे ऐं हज़ारे खूनरेज़ियूं जे सियासी सबबनि करे थियूं आहिनि तन खे मज़हब जी चादर में लिकायो वियो आहे। इस्लाम जी इन 1300 सालनि जे अरसे में फ़क़ीहनि जो कलम हमेशह उघाड़ी तलवार रहियो आहे ऐं हज़ारे हक़ परस्तनि जो खून संदन फितननि जो बख थियो आहे। इस्लाम जी तारीख़ खे किथां बि पढ़ो, सवी मिसाल शायदि आहिनि त जॾहिं बि बादशाह क़त्लो गारत ते लहंदो हो त दारुल फतवा जो कलम ऐं सिपह सालार जी तलवार ॿिन्ही हिकु जेतिरो किरदारु अदा कयो आहे। सूफ़ियुनि ऐं अरबाब वतन ई न पर शरीयत जे साहिबनि मां बि जे इसरार हक़ीक़त अज़ल खे वेझो हुआ खे बि फ़क़ीहनि हथां मुसीबतूं सहणियूं पयूं ऐं नेठि सिर ॾेई सुरख़रू थिया। तारीख़ इस्लाम जी कंहिं बि दौर या कंहिं बि मुस्लिम रियासत जी कंहिं बि उहिदे ते नज़र विझो, तव्हांखे मुला पंहिंजी उन्हनि हरकतुनि फ़ी सबीलिल्लाह फ़साद वारनि में रुधल नज़र ईंदो। हू वक़्त जे हाकिम जो काढो ऐं अवाम दुश्मन कुवतुनि जो मज़हबी ऐं रूहानी रहनुमा ऐं तनख़्वाहदार मिलंदो। तव्हांखे मुला ईअं ई नज़र ईंदो, हू हमेशह हाकिम जो हिमायती रहियो आहे ऐं अवाम दोस्त माण्हुनि ते कुफ़र जूं फ़तवाऊं ॾींदो रहियो आहे। ग़रीबी दूरि करण लाइ हू इस्लाम मां वॾियूं वॾियूं तावीलूं थो करे पर ज़ोर रुगो ज़कात ते थो ॾिए, साब रोक रक़म ऐं सोन चांदीअ ते। सनती पैदावार ऐं ज़रई आमदनी जे अॼुकल्ह जो वॾो सरमायो आहिनि ज़कात खां मुआफ़ आहिनि। जॾहिं मुला जी तंग नज़री, मज़हबी दुकानदारी ऐं उन जे तावन सां हाकिम जे तशदुद ऐं ॾाढ ॾमर वारी सियासत जे नतीजे में
अवाम दुश्मन सरगर्मियूं वधी वियूं, अवाम नाक़ाबिले बर्दाश्त सितम ऐं ज़ुल्म जो निशानो बणिजणु लॻो ऐं मज़हब जी मुला वारी तावील ऐं तशरीह ख़ुदि मज़हब जे लाइ हानिकार ऐं मुहलिक साबित थियणु लॻी त ईरान जे रोशन ख़्याल ऐं हसास हस्तियुनि बग़ावत जो झंडो झुलायो ऐं मज़हब जी सही ताबीर ऐं रूह जी तबलीग शुरू करे ॾिनी। हिन जी बग़ावत इस्लाम खां बग़ावत न हुई, पर इस्लाम जे उन बुतीअ ऐं मदी ख़ारिज ताबीर खां बग़ावत हुई जा मुला करे रहियो। एशिया में सूफ़ी तहरीक ईरानी सूफ़ियुनि खां मुतासिर थी सूफ़ियुनि हुकूकुल्लाह जी मुखालफ़त कॾहिं कान कई, हालांकि हू हुकूकुल इबाद जो नारो खणी अॻिते वधिया। हिननि जो उहो बि चवणु न आहे त को हुकूकुल्लाह घटि अहम या ग़ैर अहम आहिनि। हिननि रुगो उन ॻाल्हि जी मुखालफ़त कई त रुगो हुकूकुल्लाह जो नालो ई इस्लाम न आहे ऐं न उहो मज़हब या ईमान जो लाज़मी हिसो आहे। हिननि जो चवणु हो त इस्लाम नाव आहे इंसानियत जो, छो त उहो इंसाननि लाइ ई नाज़िल थियो हो, न कि हैवाननि लाइ। सूफ़ी इस्लाम में ज़ाहिर परस्ती ऐं उनखे सियासी तशद्दुद लाइ इस्तेमालु करण जी मुखालफ़त करे थो ऐं चवे थो त बातिनियत यानी ईमानदारी, इख़लाक़, सचाई, इंसाफ़ ऐं अमन ई इस्लाम जो रूह आहे। हू अवाम जे राज़पे ऐं शिराकत सां हुकूमत करण खे अहमियत ॾींदा हुआ। उनखां सवाइ तसौफ़ जे वधणु वीझण ऐं शुरू में उभरण जा के ॿिया सबब बि आहिनि। इस्लाम जी तारीख़ जो मुतालियो असांखे ॿुधाए थो त आलम इस्लाम जे सभिनी हिसनि ऐं मुल्कनि में असांजे मुल्क समेत जिते बि वॾा सूफ़ी सॻोरा पैदा थिया आहिनि, उते सूफ़ी तहरीक तॾहिं उथी ऐं उभरी आहे जॾहिं समाज में को निज़ाम ख़ुदि ऐं उहो समाज तकिड़ो तकिड़ो तबाहीअ तरफ़ वधी रहियो हो ऐं इंसानियत ऐं इख़लाक़ जा क़दुर ऐं उसूल नीस्तो नाबूद कया पिए विया। असांजे सिंध में जॾहिं बि ईमान ऐं वेसा ते बेतमादी ऐं शकिल क़ल्बी हावी पिए थी त को न को सूफ़ी मंश पैदा पिए थियो ऐं तसौफ़ जो प्रचार करणु लॻो। उहा ॻाल्हि उन लका या मज़हर जी सियासी ऐं समाजी पहलूअ खे नुमायां थी करे त जॾहिं बि कंहिं समाज में सियासी बहरान या घोटाला पैदा थिया आहिनि त उते उन मुआशिरे हिकु बेबाक सूफ़ीअ खे जनमु ॾिनो आहे। सो उन्हनि ॿिन्ही मकतब फ़िक्र में तज़ाद या टकर न ख़तमु थींदड़ सिलसिले में वरी वरी थींदड़ लकाव या मज़हर आहे। हिकु मकतब शाह परस्त रहियो आहे त ॿियो अवाम दोस्त, हिकु इक़्तिदार जो पूॼारी त ॿियो सच जो सौदागर, हिकु कूड़ ऐं कुलछाणाईअ जो मुजस्मो त ॿियो सूंह ऐं सच जी शमा जो पतंग ऐं परवानो, हिकु पाण खे ख़ासनि मंझां ख़ासि सॾायो त ॿिए आमन संदो आम, हिकु तंग नज़र ऐं कुझु बहस त ॿियो आज़ादु ख़्याल ऐं वसीउल क़ल्ब, हिकु चेड़ाक बख़ील ऐं ज़ूद रंज त ॿियो ख़ुशि मिज़ाज ज़िंदा दिलि माठीणू ऐं दरगुज़र करण वारो, हिकु मुशद्दिद हंसा ऐं लिपटी लामारा ॾेई रतु गरम रखण जो क़ाइल त ॿियो अहंसा अमुन ऐं सुलह अमल जो क़ाइल, हिकु बुतियुनि रिवायतुनि ऐं तावीलुनि जो क़ाइल त ॿियो हक़ीक़त ऐं सदाकत ॾे माइल, हिकु हठीलो ऐं मगरूर ॿियो माठो ऐं मुनकसिर, हिकु नफ़रतुनि जो नक़ीब त ॿियो मुहबतुनि जो मदख़वान, हिकु ज़ालिम जाबिर ऐं मगरूर हाकिम जो पिठू पालतू ऐं पघारदार त ॿियो रैयत जे रंज ऐं अलम में हैरान परेशान सरगर्दान सरमस्त। तसौफ़ या सूफ़ी मकतब फ़िक्र जी उन तारीख़ी ऐं इल्मी पस मंज़र पढ़ण खां पोइ तव्हांखे हिन किताब पढ़ण में वधीक सवलाई ऐं रहनुमाई थींदी। असांजी शहीद आज़म शाह इनायत लांगा असां बि पहिरीं मकतब फ़िक्र जी रहनुमाउनि हाकिमनि ऐं उन्हनि जे हवारियुनि ऐं पालतुनि उहा ई कई जा हिन महिल ताईं सूफ़िया किराम सां थींदी पई अचे। सख़्तीअ जे कलम ऐं सिपाहियुनि जी तलवार गॾिजी हिकु हक़ परस्त अवाम दोस्त रूह इस्लाम जे ॼाणूअ ऐं साहिब शरीयत ऐं तरीक़त खे शहादत जी सख़्तीअ सां रोशनास कयो ऐं हीउ सिंध जो पहिरियों सोशलिस्ट ऐं इस्लाम जी तारीख़ जो हज़रत अबूज़र गफ़ारी सानी अबुल कलाम चवाणी सिर ॾेई सुरख़रू थियो। आख़िर में हिन किताब बाबति हिकु ॿी ॻाल्हि चवणु ज़रूरी थो सम्झां
असांजी सिंध ॿ अज़ीम सूफ़ी ऐं शख़्सियतूं पैदा कयूं आहिनि ऐं ॿई 18वीं सदीअ जूं। हिकु अज़ीम शाइर शाह अब्दुल लतीफ़ भिटाई ऐं ॿियो अज़ीम शहीद शाह इनायत। हुअण त ईअं घुरिबो हो त असां सिंध जे आलिमनि, मुफ़क्किरनि, दानिश्वरनि ऐं लेखकनि मां ई को उन्हनि ते तहक़ीक़ ऐं तालीफ़ जो कमु करे हा, पर उहो अजीब इतफ़ाक़ आहे त ॿिन्ही आलमी पाए जे अज़ीम सिंधी शख़्सियतुनि ते बुनियादी तहक़ीक़ ऐं तालीफ़ जो कमु गैर सिंधियुनि ई कयो आहे। शाह लतीफ़ ते जो कुझु कमु डॉक्टर H.T. सोरले करे वियो, अहिड़ो या एतिरो अञा कंहिं सिंधीअ खां न पुॻो आहे। अहिड़ीअ रीति शाह इनायत शहीद ते बि जो कमु सिब्ते हसन साहब ही किताबु कयो आहे, अहिड़ो या एतिरो हेल ताईं कंहिं बि सिंधी मुहक़िक़ ऐं मौरिख़ खां न पुॻो आहे। असीं उन लाइ सिब्ते हसन साहब जा थोराइता आहियूं, संदसि वधीक महिरबानियूं उन फराग़ दिलीअ जूं जंहिंसां हिन पंहिंजे उन तसनीफ़ खे तर्जुमो करे सिंधीअ में छपाइण जी इजाज़त ॾिनी। बैरेज रोड, सखर, सिंध, 7 डिसंबर 1984 ईस्वी। रशीद भट्टी।